సంకల్పం చెప్పిస్తా. మీరే చెప్పండి. సహ కుటుంబస్య సబాంధవ ఏమేంటంటే యమానస్య సహ నానానాదస్య సహ కుటుంబస్య క్షేమస్థైర్య ధైర్యవిధే అభయాయురారోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థకామమోక్ష చతుర్విధ ఫలపురుషార్థం మనోవాంఛ ఫలసిద్ధ్యర్థం ఇష్టకామ్యార్థసిద్ధ్యర్థం యజమానస్య సహ కుటుంబానాం ఇహ జన్మని జన్మాంతరేషు కృత జ్ఞానతః అజ్ఞానతస్య గోసర్ప బ్రాహ్మణ దేవత వ్యతిక్రమణ నింద దూషణ తాడన జనిత సకల పాప పరిహారార్థం ఆగామి సంచిత ప్రారబ్ధ కర్మ నివారణార్థం యజమానస్య సహ కుటుంబస్య సర్వేషాం భూత భవిష్యత్ వర్తమానేషు శత్రు అతిశత్రు నీచ అతి నీచ హస్తమిత అపరాజితాః లత్తజ పాదజ దృష్టజ భావజ రూపజ జరస్మిజ యామలోక్త చక్రవశాత్ ఆధ్యాత్మిక ఆదిదైవిక ఆదిభౌతిక దుఃఖత్రయ నివృత్త్యర్థం భౌమ అంతరిక్ష దివ్య మహోత్పాద దర్శన దుఃస్వప్న దుశ్శకున దోష పరిహారార్థం యజమానస్య కుమారస్య కుమార్యాః సకల విద్యా అభివృద్ధ్యర్థం సకల విద్యేషు జ్ఞాపకత్వ సిద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర ఉన్నత విద్యా ఉన్నత ఉద్యోగ ప్రాప్త్యర్థం అలక్ష్మి పరిహార ద్వారా శ్రీ మహాలక్ష్మి స్థిర నివాస సిద్ధ్యర్థం ఏ గ్రహాः అరిష్ట స్థానేషు స్థితాః తేషాం గ్రహాణాం అత్యంత శుభ ఏకాదశ స్థాన ఫల అవాప్త్యర్థం యజమానస్య అక్షయ తృతీయ పర్వదిన పుణ్యకాల సాయంకాల ప్రదోషకాల సమయే మహాగణపతి లక్ష్మీ గణపతి దేవత సహిత ఆదిత్యాది నవగ్రహ సహిత ఆదిత్యాది నవగ్రహ పాశుపత రుద్రహవన సహిత మహాలక్ష్మి సంపుటిత మహాలక్ష్మి హోమ సహిత విజయవల్లి చక్రవల్లి సమేత మహాసుదర్శన స్వామి దేవత హోమ సహిత మృత్యుంజయ దోష పరిహారార్థం దీర్ఘాయుష్య ఆరోగ్యత సిద్ధ్యర్థం మృత్యుంజయ హవనాఖ్యం కర్మ రుద్రం చెప్పా హవనాఖ్యం కర్మ కరిష్యమానః గృహ శుద్ధ్యర్థం వృద్ధ్యర్థం శాంత్యర్థం అభ్యుదయ అర్థంచ మహాజనై సహ ఆదౌ నిర్విఘ్నేన పరిసమ అవాప్యే అర్థం మహాగణపతి పూజనం కరిష్యే. ఆదౌ నిర్విఘ్నేన సమాప్యర్థం మహాగణపతి పూజనం కరిష్యే. తరంగ కలశారాధనం కరిష్యే. కలశం గంధపుష్పాక్షైరభ్యర్చ్య పవంగళః స్వగేష్టకంఠే రత్నమాసదః మూలే తత్ర హితో బ్రహ్మ మధ్యే మాతరణాసదాః అక్షరరాగర సర్వే సప్తదేవా సుందర ఋగ్వేద సామవేద కదర్వణః అంగై సహిత సర్వే కలశానుమానితాః ఆ కలశేష దాపతి పవిత్రే పరిహిచ్చరే సమాప సమ్రాడాప విరాడాప స్వరాడాపశ్చందాగస్యాప వజ్రదేగస్యాప ఏ జాగస్యాప सर्वा देवता भवोर्भवस्रा भव गंगे जमुने देवा गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले सन्निधिङ्करो आयान्तो महागणपति पूजार्थं दुर्दक्षकारकाः कलशोदकेन पूजा द्रव्यानन्दं प्रोक्ष्य देवं संप्रोक्ष्य आत्मानन्दं प्रोक्ष्य तरः गणानान्त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनाभवस्रवस्तम ज्येष्ठराजं ब्रह्मणस्सरः आनश्चन्नोदविशेषादन महागणपतिं साङ्गं सायुधं दवानं सरग्नि पत्नी पुत्रपर्वाणमेतं महागणपति देवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि असने देवरस्सानक्षप्न प्राणमिहनः देहभवञ्जकस्य मधुरमच्चरन्तपरदे प्रयाणस्वस्ति अमृतं वै प्राणामृतमापः प्राणा
वेदा सरक्वेदे स्वामिन्दर्वजन्नादा यावत्तोजावदानक तावत्तन्दे भावे नाम्बे सन्निधिङ्गिरो महागणपतये नमः ध्यायस्तारङ्गमामवोय सक्षया जन्नदा आबोधने दातनः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते सुलम्बोदराय एकदन्ताय गणविनाथने वदुराय श्रीवरदमूर्तये नमो नमः आबोहिष्ठामयोपवस्थानमोर्जेरराधना महेरणाय चक्षरे यावच्छवरमोनहस्तस्य भारे देनः अजदेर्वमातरः तस्नारङ्गमामवोय सख्याय जन्नदा आबोधनये दातनः महागणपतये नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि नानान्तरा आचमनीयं समर्पयामि वस्त्राभिवस्त्राचवदरान्यर्यापदेन दगाः पूजमानः तदन्याभिषान्नदना देवसोम महागणपतये नमः वस्त्रयज्ञं समर्पयामि यज्ञं भवेदं परमं पवित्रं वदापतेर्य सारं पुरस्ताद आयुष्यवग्रहं मृतमञ्जरपतये नमः नानाविध परिमलपत्रपुष्पाक्षरान् समर्पयामि धूपं वनस्सत्यर्वदिव्ये नानागन्धैर्नयित आग्रे देवानां धूपोऽयं प्रदेशरा महागणपतये नमः धूपमाग्रापयामि दीपं साचन्द्रवर्तं व्यक्तं वन्दनायतं प्रिय हरहारमङ्गलं दीपं त्रैलोक्यनिमरावः अक्षारीपं प्रेष्यामि देवाय परमात्मने प्रायमानर्घाघोरादिव्यज्योतिर्मोश्रे दीपं दर्शयामि धूपदीपान्तराचमनीयं समर्पयामि नैवेद्यं ददामि ॐ भूर्भुवस्सुवः पूर्णन्दरादे द्रव्यदानेदे एकदा ब्रह्मणोपादे एकदेवे यजमानाय स्थैरोदादे धृतवत्तशास्त्रे कर्पूरहलेश्वरा नीराद्रह्मया देवागृहाण गणनायक हिरण्यपात्रं मरोः पूर्णन्दरादे द्रव्यदानेदे एकदा ब्रह्मणोपहरदे एकदेव यजमानाय स्थैरोदादे मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलानां च मङ्गलं नीराजनं दर्शयामि नीराजनान्तरो आचमनीयं समर्पयामि नमस्करोमि रक्षान्तारम पार्वती विरये हर हर महादेव हर गजानन महाराज की जय समकस्य गणन्तस्य कुलकार्येषु विघ्नस्तस्य न जायते तत्परराज विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दण्डः प्रचोदयात् महागणपतये नमः पादारविन्दयोः वेदोक्तदिव्यसुवर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरगतानि च तानि तानि प्रदक्षिणते प्रदक्षिण पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पावनं भवाः त्राहि मां देव शरणदवत्सल अन्यदा शरणास्ते तमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षगणाधिप महागणपतये नमः प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि चित्रमाच्छादयामि गृहाहीनं भक्तिहीनं गणाधिप यत्तो यदा माया देव परिपूर्णन्दरश्रेयनया ध्यानावहनात् षोडशोपचारपूजनेन भगवान् सर्वात्मन् श्री महागणपदेवता सुप्रीता सुप्रन्नावरदा भूतोत्तरे जपकर्मण्यविज्ञस्ति भवन्तो ब्रुवन्तो उत्तरे जपकर्मण्यविज्ञस्तो महागणपति प्रसादं सरसा गृह्णामि सहस्रपरमादेवी शतमूला शताङ्गरा सर्वकाम हरदमे दूर्वादुःस्वप्ननाशिनी महागणपति प्रसाद सिद्धिरस्तो यज्ञेन यज्ञमेन्द्रेव आस्तान् धर्मान् प्रथमान् ते हनागमयमानस्यन्ते त्रभोर्वे सार्जासन्तु देवाः आवाहितमेदास्थानो प्रवेशयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजान् विधिं न जानामि क्षमस्व गणनायकायुर्देहि यशो देहि श्रियं सौख्यं च देहि मे पुत्रान् पौत्रान् प्रपौत्रान् स देहि मे गणनायकः महागणपतये नमः अनेक प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि लक्ष्मीदैक महाविष्णुमावाहयामि स्थापयामि पूजयामि रुद्राय प्रदेशरे मेजुष्टमान् वेदये भोजयामि हन्तमोदे श्रीरुद्रमावाहयामि स्थापयामि श्री गौरी सहित श्रीरुद्रमावाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ भूर्भुवस्सुवस्त्रयं कञ्जामि रसायन कपन प्राणजनाः दैववन्दकस्य मदनचरणमनदेवयान सस्यवरमय प्राणं स्वामिन्दरवरं यावत् पूजावधानं तावत् लिङ्गेऽस्मिन् मनिन्दरो दिगम्बरायतेव दूतादिवितन्नोत्तप्रचोदयात् स्वागतमवाहयामि ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नं मातरं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि नमः सोमाय रुद्राय नमः शम्भाय नमः नमस्ते स्तोमं निश्चयेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्नि रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय श्रीमहादेवाय नमः आपोषिष्ठामय भवस्तारवतेराधना महेरणाय चक्षुरेव शबरमालस्तस्य भारतेनान्तरमात्रास्मानम् आबोधनयदातनाः शुद्धोरकस्नानं समर्पयामि नानान्तराधनं समर्पयामि वस्त्रं
चत्वारि चंद्रमातम विष्णुस्तम रुद्रस्तम इंद्रस्तम अग्निस्तम वायुस्तम सौर्यस्तम नमास्तम ब्रह्मभूर्भुवस्वः स्वाहा नमस्ते संबोधनाय गणताय नमनादने देवताय सेवरदमंतये नमो नमः स्वाहा देवरवरदद्रवजमेर्वाय स्वाहा स्वाहा ओम लिंगे लंगंगनमते वरवरदद्रवजमेर्वाय स्वाहा स्वाहा ओम लिंगे लंगंगनमते वरवरदद्रवजमेर्वाय स्वाहा स्वाहा द्रवजमेर्वाय स्वाहा स्वाहा ओम श्रीं लिंगे लंगंगनमते वरवरदद्रवजमेर्वाय स्वाहा स्वाहा नंगरस्य अस्य यजमानस्य संकल्पितानां गोत्रोद्भव नाना गोत्रेभ्यः नानानामधेयः कुमारस्य कुमार्याः आदित्यादि नवग्रह देवता प्रसाद सिद्धे आदित्यादि नवग्रह देवता मूलमंत्र हवने विनियोगः भगवान श्रृंगरे स्वाहा सर्वेन्द्र सौष्ठ्यं भगवान श्रृंगरे देव सरस्य प्रेतवनर्मन्नानन्दे कवयस्यज्ञा स्वाहा देवराज शुक्रग्रहाय नमः समर्पण कवसर चन्नसवदर्या वारवात्रवावसर स्वाहा कवसर चन्नसवदर्या वारवात्रवावसर अस्य यजमानस्य संकल्पितानां गोत्रोद्भवस्य नाना गोत्रेभ्यः नानानामधेयः कुमारस्य कुमार्याः जन्मजातकरीत्या अपमृत्युभयदोष निवारणार्थं पादादिनखशिखपर्यन्तं सर्व अवयवेषु शरीरदृढ आरोग्यदा सिद्ध्यर्थम् अन्योन्य ब्राह्मण सहायेन मृत्युंजय देवता उद्देश्य मृत्युंजय देवता प्रीत्यर्थं यथाशक्ति मृत्युंजय देवता मूलमंत्र हवनाख्यं कर्म करिष्ये मृत्युंजयाय नमः नमस्ते वदनार वारगंद्रा अनुतरकमावदा स्वाहा नमः मगैरा महेरगं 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 नमस्ते वदनार वारगंद्रा गुरुत्यामदा स्वाहा नमः मगैरा महेरगं भवनावे रस्य रद्राय नमः स्वाहा सर्वे नंबर अमृत इंद्रवेदा निकेशवाय सर्वा नवेदामय वृत्तवे स्वाहा वृत्तवे स्वाहा स्वाहा हम चरवरेयं दाविस्तेश्वर देवयानाद चक्षुषरेरं नदे प्रेमान प्रजानने धर्मोदविदान स्वाहा अभयित वृक्षवर्धन नागन्नैव सदान अभय ग्राद वर्णमनसेर वागनस्य तामलय सदरा नस्यदीपति स्वाहा अस्य यजमानस्य संकल्पितानां गोत्रोद्भवस्य नानानामधेयस्य कुमारस्य कुमार्याः जन्मजातकरीत्या सर्वकार्यदिग्विजयता सिद्ध्यर्थं सर्वशत्रु निवारणार्थं समस्तविधकार्य आनुकूल्यता प्रसिद्ध्यर्थम् अन्योन्य ब्राह्मण सहायेन सुदर्शन देवता उद्देश्य सुदर्शन देवता प्रीत्यर्थं यथाशक्ति सुदर्शन देवता मूलमंत्र सहित सुदर्शन माला मंत्र सहित सुदर्शन गायत्री
हवनाख्यं कर्म करिष्ये। अनेना देवल्ले चक्रवल्ले नमेन महासुदर्शन भगवान भगवान सर्वात्मंत्री अस्य यजमानस्य संकल्पितरणगोत्रोद्भवस्य नानानामधेयस्य कुमारस्य कुमार्याः जन्मजातकरीत्या शीघ्रमेव विवाहयोग्यता बलसिद्धिद्वारा अन्यो शीघ्रमेव सत्वधू सत्वरु आगमनसिद्धिद्वारा अन्योन्य दाम्पत्य सुखजीवन प्राप्त्यर्थं दाम्पत्य विषये समस्त प्रतिबंधक दोष निवृत्ति द्वारा समस्त अनुराग प्रेम योग्यता दाम्पत्य योग्यता बलसिद्ध्यर्थं यजमानस्य संकल्प्य नानागोत्रोद्भवस्य नानानामधेयस्य कुमारस्य कुमार्याः जन्मजातकरीत्या उद्योगरीत्या व्यापाररीत्या व्यवहाररीत्या अलक्ष्मी परिहारद्वारा धनकनक वस्तुवाहन प्राप्त्यर्थं अष्टलक्ष्मी सिद्ध्यर्थं अन्योन्य ब्राह्मण सहायेन आदित्य अन्योन्य ब्राह्मण सहायेन महालक्ष्मी देवता उद्दिश्य महालक्ष्मी देवता प्रीत्यर्थं लक्ष्मी मूलमंत्र संपुटित लक्ष्मी सूक्त हवनाख्यं कर्म करिष्ये। श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः। महालक्ष्मी कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः।
श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः अष्टमोर्वानुदवज्जामस्रावोले श्रीं देवी पट्टये श्रीं महादेवी सुतां श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः तांसोऽस्यां हिरण्यप्राकाराम् आप्राणोदे तुतां प्रपयन्ते पद्मे स्थितां सदां नामादेहोपट्टये श्रियं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः चन्द्रां ब्रह्मवादावृष्टाचरन्ते श्रीं लोके देवदृष्टामुदारां तां अग्निमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नक्षतां त्वां वन्दे श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः आदित्यवर्णेकमनोज्ञातवनस्तुष्टवाक्योरविर्वाहनसर्वमायान्दरायासवाक्यालक्ष्मी श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः ओम शक्तिवानां देशवाक्योपैतवाम्यहं श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः शुक्तिवानां ज्येष्ठालक्ष्मीर्नादयाम्यः भूतभवनमध्यं सर्वानन्दविग्रहात् श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः गन्धद्वारान्तरान्तरवष्टाङ्गरिगुणेश्वरीं सर्वभूतानां नामयोपट्टये श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः मनसक्का महाभोजं वाचस्पतिमहीमहे पशुधनागोत्रवर्णस्यमये श्रीतामिनः श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः ओम मावत्सरन्दर कर्तमेन प्रजाभूतामेन श्रियं वायने मात्रा प्रमालिनी श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं महालक्ष्म्यै नमः आपस्वन्दर धारणे देवरमे देवी मातरं श्रियं वायने गले श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः आग्रामष्टे पश्चिममङ्गलापद्मवाहने चन्द्राभरणे दक्षिणायनाथोमावः श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः ओम आग्रायकर्णे वैचन्द्रवर्णामहे माने सूर्यामग्ने लक्ष्मीन्द्रावयलोमावः श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः तामाभवगणवत लक्ष्मीमगदानी विश्वामृतम्रवो गङ्गावो आश्वाश्वानिन्दयमृषानः श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः ओम ईश्वरे प्रेरणा भूत्वा दिव्यालयं श्रेय पंचग्रह चन्द्रश्री कामं शरणञ्जनेन श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः शक्तिमरजवनापनन्दो यत्र देयामनस्वावाचमत्रदा अत्रादकाय सख्यानि जानते भद्रैजा लक्ष्मीर्निहितादिवाचे श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसीद
श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः दुर्गे स्मृता ऋतमेकपदेदन्तः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभां ददाति दारिद्र्यदक्कभयहारिणिकात्मजन्या सर्वोपकारकरणाय दयात्तजित्ता श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः अनेन महालक्ष्मी होमेन श्री मूलमंत्र महालक्ष्मी मूलमंत्र संबड़ित श्री सूक्त होमेन भगवान सर्वात्मन श्री यज्ञेश्वरार्पणमस्तु। अस्य यजमानस्य नानागोत्रोद्भवस्य नानानामधेयस्य कुमारस्य कुमार्याः जन्मजातकरीत्या आदित्याय च सोमाय मंगलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यश्च राहवे केतवे ग्रह अनुकूलफलसिद्धिद्वारा क्रूरफलनिवृत्त्यर्थं सौम्यफलसिद्ध्यर्थं नवग्रहदोषनिवारणार्थं अन्योन्यब्राह्मणसहायेन आदित्यादिनवग्रहदेवता उद्दिश्य आदित्यादिनवग्रहदेवता प्रीत्यर्थं आदित्यादिनवग्रहदेवता पाशुपत हवनाख्यं कर्म करिष्ये। अस्य श्रीरुद्रस्य प्रश्नस्य अघोर ऋषिः अनुष्टुप् छन्दः रुद्रहवने विनियोगः नवग्रह पाशुपत ओम सकला श्री रुद्राजस्य श्री रुद्रदेवता एक गायत्रींदा दृष्टानुभव कृष्णपंचारप्तानुभव देव गच्छ श्री सांब सदाशिव प्रीत्यर्थे आदित्य नवग्रह देवता प्रीत्यर्थे रुद्र मंत्र संपठित नवग्रह मूल मंत्र नवग्रह पाशुपत रुद्रहवनाख्यं कर्म करिष्ये नवग्रह मंत्र संपठित रुद्रहवनाख्यं कर्म नवग्रह पाशुपत हवनाख्यं कर्म करिष्ये रुद्రం చెప్తున్నాం కదా మధ్యలో రుద్రం లేదా మధ్యలో జ్ఞానమానవశంకరాయ చాతురాష్ట్రాదిన మధ్యమానమస్కరాయ सर्वकृत्वादने कदरवृष्टाभ्यानासंवेदाग्निहोत्राय नमामि अभयदूताय स्वाहा नमः शंकराय शिखाय नमस्कराचारणवन्दा कवचाय नमः शिवाय इष्टमात्मने कृष्णाय कलिंगमंगलस्तोने द्वान्तावदयस्तोका हृदयकर्मे गमनजान्तत्राणवाकान्तवन्दाय नित्यदये द्रौपदं विष्णुसिञ्चेत् शिवं ब्रह्माण्डव्याप्तदेहा दोषते मरुता द्वादमानावसङ्गे कण्ठे कालाकपर्दा ललितजयदण्डकोटं दास्तारक्षरुद्राक्षावल्लभुकाम्बव मूर्तिवेदारुद्रा श्रीरुद्रदत्त प्रगण प्रचन्द्रख्या चन्द्रमय महेश्वर ओंजमे रामस्तमे रामस्तमे सोमरहस्तमे भद्रन्तमे श्रेयस्तमे वस्तस्तमे तस्तमे भक्तस्तमे रोणस्तमे काटमे दत्ताटमे पंचमस्तमे सुतमे मासुतमे गात्रमे वेदोस्तमे वेदोस्तमे देनमे स्वामृतमे पद्मे रामस्तमे नामस्तमे नीवातस्तमे नीर्घाय सुतमे रंजमे भयंजमे सुरंजमे शैनंजमे सुरागमे सुदंतमे स्वाहा ओम श्री रुद्राय यज्ञेश्वर स्वरूप श्री रुद्रदेवतायै नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम नमो भगवते रुद्राय नमः चक्रमे त्रयधानदेवतं समूढस्य भागं श्री विष्णुः ओम हरक्ली महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिवरं महादेव ओम ईशान नमः शिवाय फट् ओम क्ली ओम श्लीं पशुहुं फट् ओम नमस्ते रुद्रवर्णोदोषवे नमः नमस्ते सन्नय बाहुभ्यां तते नमः ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिवहरं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशुहुं फट् स्वाहा ओम हरक्ली महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिवरं महादेव ओम ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशुहुं फट् याते ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिवहरं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशुहुं फट् स्वाहा ओम हरक्ली महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिवरं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशुहुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिवहरं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशुहुं फट् स्वाहा ओम हरक्ली महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिवरं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशुहुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिवहरं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशुहुं फट् स्वाहा
स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् रोमये शांगितनाम मतो ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् स्वाहा ओम हर क्लीं महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान नमः शिवाय फट् ओम श्लीं पशु हुं फट् दशमति चेतुरार्धास्ते नमस्ते नामणयन् ददयन् दष्टा यश्चनाप्तेष्टं वाचं वेदरामि ओम हराक्लीं महेश्वरा श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति ग्लौं शिव रं महादेव हुं ईशान
नमः शिवाय फट् ओम श्रीं पशुं फट् स्वाहा ओम हरक्ली महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति क्लौं शिवरं महादेव हुं ईशा नमः शिवाय फट् ओम श्रीं पशुं फट् ओम त्र्यंबकै रामेण गन्धर्वश्चवर्धना अर्वार्गणे वन्दना नच्चार्मक्षयमामृतात् ओम हरक्ली महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति क्लौं शिवरं महादेव हुं ईशा नमः शिवाय फट् ओम श्रीं पशुं फट् स्वाहा ओम हरक्ली महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति क्लौं शिवरं महादेव हुं ईशा नमः शिवाय फट् ओम श्रीं पशुं फट् ओम नया रुद्राग्नाया उत्स्यवादने जया रुद्रा विष्टाभवना नवेधा तस्मै रुद्राय नमोऽस्तु ओम हरक्ली महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति क्लौं शिवरं महादेव हुं ईशा नमः शिवाय फट् ओम श्रीं पशुं फट् स्वाहा ओम हरक्ली महेश्वर श्रीं शूलपाणि ऐं पिनाकधृत ह्रीं पशुपति क्लौं शिवरं महादेव हुं ईशा नमः शिवाय फट् ओम श्रीं पशुं फट् ओम ये दे आश्रमै नम्बर रामनचार्मचाय अंतवेदान वेदं सर्वं भूतानि विराजो अधिपुरुषः ईशान सर्वविद्यानाधीश्वर सर्वभूतानां दुर्गा राजगृहीतेन आज्येन सुजं पूरयित्वा एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षड् सप्त अष्ट नव चार्यं गृहीत्वा ओम सप्तमे अग्ने समिधः सप्तमेत्वा सप्तनाम प्रियाणि सप्तधात्राणि निरापयामि प्रणसा घृते स्वाहा ज्योति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अधो एव वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति सांगाय सदैवाय सवाहाय सविलाय पुण्येभ्यः पुरुषाय नमः इमं महापूर्णाहुतिं समर्पयामि बोलो यज्ञेश्वर भगवान की जय पार्वती हरे हर महादेव ओम सोतारां जहोर्भलो मेधानाथ दिवाहेरा भोजने गदस्वायेन मेधा तारामस्यन् लोके वन्नमानामरेश्वर आज्येन जातते जोभा आज्यन्ते जोभराधारादे शास्त्रीदे जोभरन्देव लोका भावै वसोद्धारा कामानेव वृन्देन कामयेत प्राणागस्यान्नाद्यम्बे वाजश्च प्रधवश्च विदश्च कलश्रवश्च मूर्धारव्यष्टियस्याञ्जायलस्याञ्च भुवनश्च भुवनश्च स्वाहा यज्ञेश्वराय नमः ओम नैवेद्यं ओम अमृतवस्तु अमृतवस्य स्वाहा यज्ञेश्वराय नमः शेष आद्योपारा निवेदयामि ओम राय स्वाहा भगवानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा समानाय स्वाहानाय स्वाहा हरिये स्वाहा समर्पयामि अस्तवृक्षालय माधवृक्षालयामि आत्मनीयं समर्पयामि ताम्बूला सकल राजोपचारार्थम अक्षरान्नवप्रयामि वैश्वानराय विद्महे राजिराय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात् अनेन देवसोममन्त्रोत्सवमर्पयामि ताम्बूला सर्वोपचार पूजा समर्पयामि
रागा तेजस्वी यशस्वी ब्रह्मवत्सदी भवति विज्ञायते अक्षरा यत्तोयत प्रजाते वा परिपूर्णतस्रे अनेनान्योन्य ब्राह्मण सहायेन महागणपति लक्ष्मी गणपति देवता सहित आदित्य नवग्रह सहित आदित्यादि नवग्रह सहित विजयवल्ली चक्रवल्ली समेत महासुदर्शन स्वामी देवता सहित महालक्ष्मी संपठित महालक्ष्मी संपठित श्री सूक्त होम सहित अप श्री आदित्य नवग्रह रुद्र मंत्र नवग्रह संपठित रुद्र होमेन भगवान सर्वात्मान श्री दुर्गा सूक्त होमेन भगवान सर्वात्मान श्री यज्ञेश्वर सुप्रीनाथ सहस्राणि क्रियन्ते हर्निशो मया दासोऽयं विदुमां मत्वा क्षमस्व यज्ञेश्वराय नमः अपराध नमस्कारान् समर्पयामि एकमन्तदेवास्तान् ब्रह्मान् सर्वाण्या सन्देहनागं महिमानस्सनन्ते यत्र पूर्वेष्टाध्यासन्ति देवाः आवाहितं यथास्थानं प्रवेशयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च